सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एनडीए में सीट के बंटवारा आखिरकार हो गेल। भाजपा जदयू 101 एक सीट पर, लोजपा 29 सीट पर, त हम आउ रालोपा 6 सीट पर लड़त चुनाव। पूर्व गृह मंत्री पी चिदम्बरम कहलन ऑपरेशन ब्लू स्टार हल गलत। दोसर का चरण के चुनाव लेल नामांकन आज से शुरू। सीट बंटवारा के लेके महागठबंधन में आज बड़गर बैठक होए। तेज प्रताप अपन माय बाबूजी से आशीर्वाद लेके महुआ से करतन नामांकन। अयोध्या में श्रीराम मंदिर के शिखर पर लगावल जाए 22 फीट लम्हर भगवा झंडा। दुर्गापुर गैंग रेप में 4 गो आरोपी के पुलिस कैला गिरफ्तार। भोपाल में पुलिस के पिटाई से इंजीनियरिंग के एगो छात्र के हो गेल मौत। दोनों पुलिस के कर देवल गेल सस्पेंड, काहे कि उ लड़का एगो डीएसपी के साला हल। 70वां फिल्म फेयर अवार्ड में लापता लेडी झटकलक 13 गो अवार्ड। अफगानिस्तान पाकिस्तान के बीच गोलाबारी जारी। अफगानिस्तान दावा कैलक कि उ पाकिस्तान के 58 सैनिक के मार गिरौलक, तेने पाकिस्तान दावा कैलक कि उ अफगानिस्तान के 200 सैनिक के मार गिरौलक है। मेडागास्कर में तख्ता पलट के कोशिश कैल गेल है। चीन कहलक कि अमेरिका जे 100% टैरिफ लगाए तक तो उ भी हटाए तक कदम। गोवर्धन प्रसाद सदैव के 100वां जयंती जगजीवन कॉलेज में धूमधाम से मनावल गए। सदैव जी गया के वरिष्ठ साहित्यकार हलन। गया जी में आज से नामांकन शुरू। यहाँ कुल 10 विधानसभा है। छकरबंधा जंगल से 4.3 किलो के प्रेशर आईईडी बम बरामद कैल गेल। महाबोधि एक्सप्रेस में सांप के सूचना से मचल हड़कंप। बोध गया अंचल में कार्यरत राजस्व कर्मचारी रितेश के कैल गेल निलंबित। 19.95 लाख कैश के साथ दूगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया भारत के हरा देलक। दोसर का टेस्ट में इंडीज के पारी के हार से बचे लेल अभियो 97 रन एहे जरूरत। कीनिया के एलेक्स मटाटा और रेंगोरुगा बनलन हाफ मैराथन चैंपियन। हॉलैंड के हैट्रिक सबला तेज 50 गोल करे वाला फुटबॉल खिलाड़ी बन गया। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।